अबे ब्लैक शर्ट, नमक दे तो रे। कोन ला कहत हस? तोला तो कहत हंव बे। अबे जीसू, जा रे नमक दे दे। अबे भोभला, तोला सुनात नइ हे का रे? नमक मांगत त। अबे नमक ला तो ते भी दे सकथस का? अबे भाई जुबान लड़ा बे, भूल गेस का रे? तोला पिकनिक में कोन लाए हे? तुमन ह मोला पिकनिक में लाए हो त का दादागिरी करूं? अबे ते दादागिरी कहिथस, मैं भाईगिरी भी करूं अगर मोर बात नहीं मानबे त। बंद करो। आज तो बहुत ठंड हे रे। सही कहत हस भाई जीसू, आज तो बहुत ठंड हे रे। अइसे लगत जइसे बर्फ इलाका म आगे। कोन जलाए हव आगी ला रे? हमन जलान, का होगे बे? एक नंबर काम करे हो भाई, भगवान तुम्हार आत्मा ल शांति दे। या, हमन तो अभी जिंदा हन बे, त भगवान काकर आत्मा ल शांति दिही? माफ करबे भाई, ठंड के कारण मुंह से अंते तंते निकलत हे। हाँ, त तोर मुंह संभाल के रख बेटा, अइसे नहीं आगी म ना भूंज के कुकुर मन ला खवा देबो। ले छोड़ा पगला बात ला, तहू मन छोटे छोटे बात में सीरियस हो जाथव। भाई सुना ना, अरे नया साल के प्लान when तो बनाओ यार। प्लेन? का प्लेन बे? प्लेन बे, प्लेन, प्लेन नहीं जानो रे? अच्छा, प्लेन दारू कहिथस का रे? साले दरुहा नहीं तो, तोला दारू के सिवा अउ कुछ याद आथे बे? अबे प्लेन रे, पिछले साल नया साल में घूमे बर बनाए रहेन। अबे ओला प्लेन नहीं, प्लान बोलथे। साले अनपढ़ नहीं तो, मोला दरुहा कहत हस। हाँ, काही बोले, समझ गेंव ना, बस। हाँ, त उसने बनाए हो कि नहीं? माँ कसम भाई, कल ठंडा करत यार। बैठ रे भोभला, बैठ, अच्छा टाइम में आए। वो तो बैठबेच करूं बे, ते बोल या मत बोल। वैसे का प्लान बनात हो रे? अबे नया साल के नया प्लान बनात हन, कहाँ जाबो, का खाबो, का पीबो कहिके। अइसे का? ले, तिही बता रे भोभला, का खाबो, का पीबो तेला। ए साल ना भाई, अइसे जगह जाबो, अइसे जगह जाबो, जहाँ नदी, पहाड़, जंगल, झाड़ी, शेर, भालू रहे, फुल मजा आही भाई, माँ कसम। हाँ बे, सही कहत हस, वइसने जगह जाबो, जहाँ जंगल, पहाड़, नदी, शेर, भालू रहे। जाए बर तो जाबो, लेकिन खाए पिए बर काय रही रे? एक काम करथन भाई, किराना स्टोर से ना 1 किलो आलू लेबो, अउ उही ला ना भूंज के खाबो। माँ कसम भाई, फुल मजा आ जाही। चुप बे, साला गरीब, कर दी ना गरीब वाली बात। साला ओतना दूर हमन आलू खाए बर जाबो बे? हाँ ले, तुही मन बताओ रे भाई, का खाबो, का पीबो तेला? कुकरी खाथन भाई, कुकरी, वो भी देसी वाला। का? कुकरी, वो भी देसी वाला? तोला पता हे बे, अभी ओकर कतना रेट चलत हे? अबे, तुमन ओकर टेंशन मत लो, कुकरी लाए के जिम्मेदारी ना मोर ए। कहाँ ले लाबे बे कुकरी? अबे, ओ हमर पड़ोसी चमरू डोकरा नइ हे रे, ओकरे घर ना भाई फुल देसी मुर्गा हे, ओकरे घर ले ना चुरा के लाहूं। ओला ते जान भाई कइसे लाबे, हमर कुकरी खास काम। मैं ना भाई कढ़ाई बांगा लाहूं, ठीक हे? मोर घर ले ना भाई चावल अउ हरदी मिर्चा। अउ ते काय लाबे रे भोभला? मोर घर ले ना भाई सबसे अमूल्य चीज लाहूं, का पता हे तुमन ला? पानी। अबे साले भोभला, पानी कोई लायक चीज हरे बे, वो तो कहीं भी मिल जाथे। हाँ ता का लाहूं रे? ते ना तोर घर ले तेल अउ नमक लाबे। का? तेल? नहीं भाई, मोर घर में अब्बड़ गारी देथे ना। पानी बोलहूं त ला दूं। ले बे भाई के रहन दे, साला खबड़ा। एक काम करथन भाई, सब झन ना एक-एक हजार देथन अउ दुकान से सामान लेबो। हाँ, सही कहत हस रे जीसू, सब झन ना एक-एक हजार देबो अउ दुकान से सामान लेबो। का? एक-एक हजार दे लगही? भैया भाई मैं नहीं जांव यार। उही 1000 के ना भाई, मैं अपन घर में चिकन ले लूं अउ पूरा माई पिल्ला खाबो हमन। अबे साला भोभला, घर में खाबे अउ दोस्त यार मन संग खाबे ना, तेम बहुत अंतर रहिथे। मैं नहीं जांव भाई, तुमन जाओ जाओ। हाँ, नहीं जात त मत जाना बे, तोर बिना का हमन पार्टी नहीं मना सकबो? ले तुही मन जाओ भाई, जाओ एंजॉय करो, मैं नहीं जांव। हाँ, मत जा, झन जाना बे, चल भग बे लगले। चलो बे, सब अपन अपन घर जाओ, नया साल के दिन मिलबो अब। त सामान काकर दुकान ले लेबो रे? अबे, ओ बनवारी पान ठेला हे ना। अबे, पान ठेला में कोई किराना सामान मिलही? अबे, तुमन ना पहली बात ला पूरा सुन ले करो, ओकर बाद बोले करो। मैं कहत हंव, ओ बनवारी पान ठेला हे ना, ओकर बगल में रॉकी किराना स्टोर हे, उहें लेबो सामान, सस्ता पड़ही। त पहले बताना चाहिए ना। अबे, तुमन तो बोले पहली लात मार देथव, त कइसे बोलों बे? चलो बे अब। जीसू, ते ना चिकन लाय बर जा, अउ हमन सामान लाय बर जाथन। ठीक हे? हाँ ले चल, ठीक हे। सुन ना रॉकी भाई, हमर मन के सामान निकाल तो तर से। या, कहाँ जाथव रे? अबे, हमन पार्टी में जाथन, पार्टी में, वो भी बस्तर। या हाँ, बढ़िया हे, बढ़िया, जाओ जाओ, एंजॉय करो। बने तुंहरे मन के, मोर दोस्त मन के 10 साल मन पैसा बर रोथे। हाँ चल ले, ठीक हे, हमर मन के सामान ला ना तर से निकाल। ले, तुमन सामान ला बताओ, मैं निकालत जात हंव। एमे बताए का जरूरत हे बे? ए दे लिस्ट हे, इल देख देख के निकाल। ओ, का हे ना भाई, मोला पढ़े नइ आय, तेकर सेती तोला कहत हंव। तुमन ना पढ़ के बताओ, अउ मैं ह निकाल देथंव। क्या रॉकी भाई, क्या गुंडा बनेगा तू? अतना बड़े किराना स्टोर चलात हस, अउ तोला पढ़े बर नइ आय? का करबे भाई, पढ़े लिखे के उमर में टूरी घुमात रहेंव, तेकरे नतीजा हरय। हाँ ले चल ठीक हे बे, मैं बोलत जात हंव, अउ ते सामान ला निकालत जा। हाँ बोल भाई बोल। 1 किलो टमाटर, 10 के धनिया, मिर्चा अउ 10 के अदरक। या, ये सब सामान तो मोर जगह नइ हे भाई। कइसे नइ रही? अतना बड़े दुकान खोले हस तो टमाटर मिर्चा नइ हे? अबे, ये सब सामान ना मोर जगह नइ मिले, सब्जी दुकान में मिलही। अरे सॉरी सॉरी, ये तो सब्जी वाला लिस्ट हरे। अबे ब्लैक शर्ट, ते भी अनपढ़ जइसे काम मत कर ना। ले भाई, अब मैं बोलत हँव, ते निकालबे। 1 किलो प्याज, 1 किलो तेल, 1 पाव लहसुन अउ हल्दी मिर्चा अउ एक ठो ना भाई घड़ी मसाला। अबे वो घड़ी मसाला नहीं, खड़ी मसाला होही। हाँ भाई हाँ, एक ट्रक हाथ में तइसने दे। अरे कुरु कुरु, जल्दी बड़े बाढ़व रे, तभे तो मोर पेट पूजा होही। या, एती तो डोकरा बइठे रे, अब कइसे करँव? सबसे पहिली तो ना ये डोकरा ला हटाय लगही जग ले। का करत हस गो? या, जिप्सू ते, का बात हे रे आज हमर घर? ओहो, का बात हे डोकरा, आज तो कई स्मार्ट दिखत हस। स्मार्ट तो मैं बचपन से हँव रे, बस कभू घमंड नइ करे हँव। अब तोला स्मार्ट बोल देते, मोला बड़े बड़े बताबे। होबे स्मार्ट, लेकिन ना मोर ले ज्यादा स्मार्ट नइ हस। ते हा मोला अइसे वइसे समझ लेच का रे? बेटा, ते ना जो भी सवाल पूछबे, ओला मैं बता दूँ। कोई भी? हाँ, कोई भी सवाल। मैं तोर से ना मात्र एक सवाल पूछूँ। हाँ, पूछ ना तबे, का सवाल हे? तोर घर से तरिया ह कतना कदम में हे, तेला बता। या, ये कइसे सवाल हे बे? ले चल, ते ना मोर पड़ोसी हरस, तेकर सेती तोर बर एक ऑफर देथँव, ते ना गिन के बता सकथस। अइसे का? ले चल ठीक हे। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात। अरे वाह भाई, माँ कसम, सच में मजा आ गे, मोर प्लान सक्सेसफुल हो गे। अब तर से ना एक कुकरा ल पकड़थँव अउ ये जग ले निकलथँव, बाकी जो होही देखे जाही। अरे रुक रुक, कहाँ जाबे? यही रे पकड़ाइस हे, अब चल निकलथँव ये जग ले। या, ए जिप्सू टुरा कहाँ रे? कइसे नइ आय अभी ले? आत होही ना बे। चला रे, आज तो जुगाड़ हो गे रे बाप। हाँ चला बे, जल्दी चला, टाइम होत हे। या, तोला कोन बोलिस रे? मोला कोन बोलही बे? मैं अपन मन के आत हँव। ते तो नइ जाँव कहत रेहेस बे, कइसे आ गेच? हाँ बे, कइसे आ गेच ललचाहा टाइप? मन करिस त आ गेंव बे, ओमे का हे? साला पइसा दे ना दुआ बर, अउ आ जाथस बे ललचाहा टाइप, तोला शरम आथे कि नहीं रे? ए सारा कहाँ शरम आही? शरम ला बेच के खा दे। हाँ बे भोभला, कइसे छू जबे रे ते ह? साले जहाँ फोकट के देखथस उहें घुस जाथस। ले ना भाई, काहीं नइ होय यार, मोला ना मात्र दू फर बस दे दू। अबे, हमन तोला दू फर देबो त हमर दू फर सिरा जही। ले ना भाई, काहीं नइ होय यार, अब दोस्त यार हरन त अतना पन नइ करूँ रे। ले चल ठीक हे बे, बइठ तहूँ ह, काय नाम लेबे? हाँ बे, ले चल बइठ। वाह, thank you भाई, thank you, love you यार। तुँहर मन जइसे दोस्त पाके ना मैं धन्य हो गेंव। चलो बइठव ना बे, तहूँ मन काय देखत हव? अबे साला भोभला, मार हीरो कस तो चढ़ गेस बे, अउ सामान ला कोन धरही? मैं हा धरहूँ बे, अउ कोन धरही? चलो तहूँ मन आव रे, हमन जात हन। ए एती आ रे, एती एक नंबर जगह हे पार्टी मनाय के लाइक। अबे हाँ रे, एक नंबर जगह हे तो पार्टी मनाय बर। चलो सब अपन अपन काम में लग जाव रे। कोन हरे रे, जे अभी आगी ल बार दे हे? ए सारा भोभला हरे। अबे भोभला, तोला ज्यादा समझ आत का रे? का हो गे बे? साले कड़ाही में काहीं नइ हे, वइसने मढ़ा दे, जल वल जही तबे। तुही मन तो बोले हो बे, आगी जला, त जला। आगी जलाय बर केहे हन, त का अइसने कड़ाही ल मढ़ा देबे बे, सोझे? ले रे भाई, अब मैं ना अपन मन के काहीं नइ करँव। तुमन जइसने बोलहू ना, वइसने करहूँ। अबे ब्लैक शर्ट, नमक दे तो रे। कोन ला कहत हस? तोला तो कहत हँव बे। अबे जिप्सू, जा रे नमक दे दे। अबे भोभला, तोला सुनात नइ हे का रे? नमक मांगत त। अबे नमक ला तो ते भी दे सकथस का? अबे भाई जुबान लड़ा बे, भूल गेस का रे? तोला पिकनिक में कोन लाय हे? तुमन ह मोला पिकनिक में लाय हव त का दादागिरी करूँ? अबे ते दादागिरी कहिथस, मैं भाईगिरी भी करहूँ अगर मोर बात नइ मानबे त। बंद करो बे तुँहर झगड़ा ला। तभे मैं ना तुँहर मन के साथ पिकनिक में नइ आँव। अबे त अइसने झगड़ा होथे तुमन ह। त समझा दे सारा जी चुट्टा ललचाहा ला। हर बार बिना बुलाय आ जाथे, अउ चल दोस्त यार एक एक ला लेबे त काम भी नइ करे। चुप रहो बे, अब चलो खाय बर बइठव, बन गे चिकन ह। अब चलो खा ना रे, का मुहूर्त देखत हव? एक नंबर भाई, मजा आत खाय में। एक नंबर भाई, मजा आथे। माँ कसम भाई छपरी, एक नंबर बनात यार, पूरा दिल खुश कर दे। अरे हाँ बे, एक नंबर बने भाई, माँ कसम। अरे हाँ भाई, कतई जहर बने भाई, माँ कसम। फुल मजा भाई खाय, माँ कसम। हाँ, शरमा मत भाई भोभला, फुल खा, फुल, छाती के आवत ले। हाँ, मैं तो खात हँव, छाती के आवत ले फुल। हाँ, खा ले, खा ले, अइसे भी ना खाना खाय के बाद बर्तन तोला ही धोना हे। हाँ रे बे, धो दूँ, तुमन टेंशन मत लो। अच्छा से धोना रे। अच्छा से तो धोवत हँव बे, अउ कइसे धोवँव? ओ देख बेटा, ओ देख, पूरा करिया करिया लगे, अच्छा से धो कहत हँव त तोर समझ नइ आते। हाँ बे भोभला, अच्छा से धो ना, अउ बांगा ल धोए के बाद ना, कड़ाही भी धो देबे अच्छा से। अबे, तुमन चुपचाप रहू कि नहीं रे? मैं धोवत हँव, मैं तुमन ला का हे? ते, पूरा नया टाइप दिखना चाहिए। जय जोहार संगवारी हो, आप सबो झन ल सीजी कॉमेडी टूरा की ओर से नया साल के गाड़ा गाड़ा बधाई। अउ वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। अबे ते चुपचाप बर्तन धो, काबर लफर लफर मारत हस? अउ चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में। चल बे, ते जल्दी बर्तन ला धो, साले ओती घर भी जाबो, लेट होवत हे।